ఓం శ్రీ మహాలక్ష్మియై నమః. శ్రీ లక్ష్మీ స్తోత్రం లోపాముద్రాకృతం. మాతర్నమామి కమలే పద్మాయత సులోచనే శ్రీ విష్ణుహృత్కమలస్తే విశ్వమాతార్నమోస్తుతే. क्षीरसागर सत्पुत्री पद्मागर्भाभसुन्दरी लक्ष्मी प्रसीद सततं विश्वमातार्नमोस्तुते. महेन्द्रसदने त्वं श्रीः रुक्मिणी कृष्णभामिनी चन्द्रे ज्योत्स्ना प्रभासूर्ये विश्वमातार्नमोस्तुते. स्मितानने जगद्धात्री शरण्ये सुखवर्धिनी जातवेदसी दहने विश्वमातार्नमोस्तुते. ब्रह्माणि त्वं सर्जनासि विष्णौ त्वं पोषिका सदा शिवे संहारिका शक्तिर्विश्वमातार्नमोस्तुते. त्वया शूरो गुणी विघ्नो धन्यो मान्यः कुलीनकः कलाशीलकलापाड्यो विश्वमातार्नमोस्तुते. त्वया गजस्तुरङ्गच्च स्त्रैणस्तृणं सरः सदः देवो गृहं कणः श्रेष्ठा विश्वमातार्नमोस्तुते. त्वया पक्षिपशुः शय्यारत्नं पृथ्वी नरो वधूः श्रेष्ठाः शुद्धा महालक्ष्मी विश्वमातार्नमोस्तुते. लक्ष्मी श्रीकमले पद्मे रमे पद्मोद्भवे सती अब्धिजे विष्णुपत्नी त्वं प्रसीद सततं प्रिये. इति श्री लक्ष्मी नारायण संहितायां लोपामुद्राकृत श्री लक्ष्मी स्तोत्रम्. ओम श्री महालक्ष्मी नमः. स्वस्ति.